ठीक आसे हाथ सपर कम अक जोरको विचार ए पिछफाल थैंक यू सो माच लगे यार गब मोर निजर गीत मने मने बहि सक हाथ सपर दी ना भल लगे गा गुआ समय एना ना जैसे गाम नाचि थे भल लगे दे सियोर तो गीतर मजत लगे ना मईनुलदाय लाज पा न मईनुलदायक लाजत पेल विचार निकी आपन ना विचार से सके मईनुलदा मत सत ना देखो लाजत पेल विचार से ना न बैदेस तलब नाचि दी भल लगे इन कष्ट विहु अनुषान एन पाती से सको फूर्ति करक एक लगे मोरू भल लगे है कौन भाईटे माति से इफल पर मैं गम पा ना ना कि लगे लाभ यू टू सकुके बहुत बहुत धन्यवाद वन टू थ्री कम ऑन हाथ सपोर्ट लगे बढ़िया ये हुई ना बात पर्वतिया मैं घरे बुक दो मना पहाड़ी मई सुवाली नुखुदी बामाई भात सात खा ना जन पाई कि खुआस कमिटी एक खुआ ना मनुलदा खुआ लगे ना कना दुख हाथ एक हाथ से ताली नहीं बस्ती है तेनेक ना इनके हाथ सपर लगे मैं गाम बार ठीक है ए
মানু ইখিনি হাত সাপরি ইমান মানু লাস পাইছো রে হ্যাঁ এফালে আসা ন এফালেই ভাল অকমান বাকিখিনির কি হল বার ভাত খোৱা নাই নাই খাইছেন নাই এ দিয়ক এতিয়া আৰু এবাৰ চাইছো দে উঠাই দিয়ক হে মায়া কসুবাস চরণ পছুমা হে নেপালি ভাইনি এ বুয়া ববি সারু মরমরে নই হে নেপালি যদিও আচ্ছা এখানে ভাত খাইছে বৰ গম পাইছো ঠিক আছে বাৰু আমি মিশ্ৰ সকলৰ লগত একেলগে গাইছো আপোনালোকে আৰ্যকে হাত চাপৰি দিব দে হ'ব এতিয়া নহয় ৰিদমত ৰেডি আরে খাজু বলেটো কই দিও ভাই খাজু ও হে মায়া কসু বাস চরণ পছুমা হে নেপালি ভাইনি আসামিয়া হোমা হে বুয়া ভবি সারু মরমরে নই হে নেপালি যদি অসমিয়া মই পর্বতিয়া মেঘরে বুক দমনা পাহাড়ি মই সুয়ানি নুখুটিবা মই ভুলিয়া হই বাবি মোর ভুলিয়া হই ভুলে ভাল করি হই বাবি ও ধুই